नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना मोतिका वो लगे है मोतिका टोपी के ऊपर लगे है मोतिका वो लगे है मोतिका छुटे माया नहीं छुटावे छुटे माया नहीं छुटावे जाते तोरे चिकोतिका रे करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना चिकना यो रोटी के कोरवो रोटी के को लाल भाजी चिकना यो रोटी के कोरवो रोटी के को आम अमली के दिन माँ आम अमली के दिन माँ मीठा चे कढ़ी झोर हाय करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना चिड़ा बलौदा के गुड़ वो बलौदा के गुड़ सुआ पाखी तोर लुगरा सुआ पाखी तोर लुगरा अढ़ाई कोरी फूल है करेला नार झुल पर गेना बारी के नहीं रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना करेला नार झुल पर गे कारे करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना करेला नार झुल पर गेना बारी के नहीं है रे ठिकाना
के नहीं रे ठिकाना, करेला नार झुल पर गे ना। आपकी आवाज ही आपकी पहचान है। यदि आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए AVM ऑडियो वीडियो स्टूडियो, खमतराई, रायपुर। मोबाइल नंबर 9301523929 और 7869646201। यदि आप नए एवं पुराने गीत सुनना चाहते हैं तो avmgana.com में जाकर गाना फ्री डाउनलोड करें और YouTube चैनल में AVM गाना और KK कैसेट्स को